जय जोहार, मैं माधुरी गुप्ता, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। त चला आगू बाढ़बो खबर मन की ओर। धमतरी जिला के गांव करेली म अवैध रेत खनन ल लेके गांव वाला मन भारी आक्रोश म हे। गांव वाला मन एला लेके शासन प्रशासन ल कई बार अवगत करावत हुए विरोध घलो करे हे, फेर ए मामला जस के तस बने हुए हे। गांव वाला मन के गुहार ले प्रशासन के कान म तक जूं नइ रेंगने वाला सवाल खड़ा करथे। गांव वाला मन के कहना हे कि आखिर रेत माफिया ऊपर शासन प्रशासन काबर मेहरबान हे? ए मामला म कोनो कार्रवाई नइ होवत दिखिस, त गांव वाला मन थक हार के भारी तादाद म अनिश्चितकालीन आंदोलन म बइठ गे हे। कहीं कोकरेल वाला मन कि देखो लाश निकले हे कहीं, वो बात एक ठिन हो गे। अउ अतना बेर के आहा, अतका कर्मचारी, अधिकारी, कलेक्टर के नजर में नहीं दिखत का हम अतना धूप में बैठे हन ते? हाँ, प्राण ला त्याग देबो तब जानही का वो हा? बंद करो भाई, बंद करो। अधिकारी, बंद करो। हम जब तक ले वो दरवाजा नहीं खोलही अउ कलेक्टर एक नहीं आही, तब तक ले हम नहीं डरन। सब पब्लिक इही कर जान भले दे दे, लेकिन कलेक्टर के सामने में आना चाहिए।